गुदु गुदु। ये कइसे बेईमान हवा? पेटी म बइठ ले मोला गुदु गुदु कहि कोचकथे। नी कोचके हन। हट, अपन ह कोचकथे। ओतिक पन्नी कोचके हन। हट भाई, अपन हमला वइसने गुदगुदाथे, हमला अस्सा नी लगे। ते ए दइसने करथस नी, मोला एकदम अस्सा लागथे। मत गुदगुदा। नी गुदगुदा। ए, पागल। कोन ह पागल हे? ते ह। त मैं तोला पागल सही दिखथों? पूरा टोटल पागल। अरे पागल कौन है? कौन है? इसके बारे में तो थोड़ा पता लगाओ। कौन पागल है? पागल वही है, हाँ? जो पा करके गल गया। पागल वही है जो पा करके गल गया। फिलहाल तो तीन पागल। ओ, मोले बड़े बड़े पागल। तोले बड़े कोई नहीं पागल। ओ, राम ला पाके। हाँ? अइसे, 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 पूछी वाले। हाँ, पूछी वाले तो पीछू डाहर बछातर बछावना कहीं घोंसरे हस का रे। हनुमान पागल हो गे। ये दई, ओ राम ला पाके हनुमान पागल हो गे। अब मेरा हिम्मत को देखो। आई कैसे रे भेड़ा चुंदी के? तोला पाके खुदे पागल हो गे। अरे बदमाश बेईमान हो। कमलौल हो गे वो। बुम, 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 बुम। आई का? चिमनी बुझा गे टमर। मार, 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 मार। आहा। कइसे? का हा? एड़ा जात हस बिजली खंभा डहा। ये सिन्हा भाई हा बिजली लगाए, करंट मारही तोर चुंदी म ठार ठार हो जाही। बिजली खंभा? ता? मैं तोला किक मारवा, खप खपांग धरत रहे हूँ। हट रे। आई, कस गा? हैं? ते मोर संग अब्बड़ जान के हाँसत हस, गोठियात हस। हाँ। अब ते हा कोन गाँव रथस? तिलई रवार। ये दई, ओ राजनांदगांव, टप्पा करके तिलई रवार। तिलई रवार। आई, बैठ तो भैया, बैठ तो गा, बैठ तो गा। बैठे क्यों बहिनी, मोरे ऊपर चढ़े बढ़त। हट, तोर आदत ठीक नहीं है। तोरे आदत ठीक नहीं है। अपन हम मोला अइसे ढकेल देथे। आई, त उही तिलई रवार कथा नहीं गा? हाँ। त ऊंचे मोर सगा रथे गा, मोर सगा। सगा? हाँ। सगा। हाँ, सगा थे। अगर जाना तो भी ते भाई ना गा। कोन हीरो दे? तोर सगा वो। यो दोबला कैसे बैठे? कोन ए कथा वो? रे! ते कहीं दुख खात हस कि का खात हस रे दोबला? नहीं, हरि गुण गात। आई, त ऊंचे मोर मौसी रथे गा, मोर मौसी। मौसी? ता? केती कोती, केती कोती, केती कोती? ए, कैसे अपन नाक ला टेका, केती कोती, केती कोती, उई कथे वो। मोर हा सीन देथे का वो? तोर हा सीन देथे। लंबा हे। त कटवा दे। बिहने लोहार दुकान लेगबो। स्कूल कर घरे रे। हाँ? रामबती रे। रामबती मोर मौसी हे तो। रामबती तोर मौसी हे? ता? अरे बैरी। आई। ओला त मैं कुरा ससुर कथों। बता बहिनी, मोर मौसी ल कुरा ससुर कथों कथे। एकर में अक्कल एक नहीं हे रे। ए टूरी मन ला मौसी कथे ते, टूरा मन ला वा? हाँ त लेट गा, टूरी मन मौसी दे, टूरा जात मन मौसा हे। देख तोर मौसा कैसे कैमरा वीडियो शूटिंग करत हे वहाँ। भौजी कथों, भौजी कथों। आई, त देखो ना त। वाह, वाह, वाह। मेहतर मरार के टूरा। चेतन। ये दई, ये दई, ये दई। ओ मेहतर मरार के टूरा चेतन अस का? तोर दादा घोलहा बंगाला बेचे ते। अब पकड़ में आव रे, बड़े मुरई बेचइया वाले हो ना गा। तोर नाश हो जाती ते। तोरे नाश होती ते। हमरे मरार मन के बंगाला खा खा जियत हो। नहीं ते आज ले पहली कोचर जाते हो। आई, त देवरे टूरा चेतन अस रे। ता? अतरे बेईमान। कैसे? आहा डहाल देखत देखत मोर सबो डहाल देख दे हो। आई, काला देखू चेतन, ओ दाई देख रहे हो, बढ़िया ठूस ले मोटा रे। अभी दिनों दिन कैसे आरू तू तुआ हो। का पा के निचट कोचरत हूँ। ते खाए पिए में कमी करत हो? खात हूँ। काला? मन में बना लेत हूँ, खा लेथन वो। तब बने बने नहीं खाते। त कतिक ला खाबे? देख, तोल मोटाना हे का? दवाई बता। दवाई बताओ मैं। हाँ। देख, तोल मोटाना हे ना? हाँ। त हरा हरा साग सब्जी खाए कर, हाँ। फल फूल खाए कर, मांस मच्छी खाए कर, जादा होई ते बधिया। सूरा खा रे टूरा, यहाँ मोटा जाबे रेंगे नहीं सकबे। त अतिक सब आनी बानी के ल खाहूं। त मोटा जाबे ना भैया। त तो डौका पा जोही। बारे में बता तो मोर डौका ल पचोही कथे गधा। हमर लिवर ह थोड़ा कमजोर ह बोके। अरे, दूसरा दवाई दे। अरे सुन चेतन, हाँ? अरे वो टीवी मन में वो दाढ़ी वाला का नाम रे? ए राम रहीम बाबा। हाँ, रामदेव बाबा। हाँ, हाँ। रामदेव बाबा ना भैया, योगा करत करत ना एक से एक गोली दवा के नाम ला बताथे। का, का? तब वो कथे, देवियों और सज्जनों, हाँ। मोटापा के लिए गौमूत्र ठीक होता है, तो तुम गौमूत्र को पियो रे। हमार तो गाय ला कटनी वाले मन लेगे रे। काला पीबे? ए बधिया मुतल में बनही। ओमे अर्रू खर्रू मन घला भागथे कथों। अरे, तोर में किरमी होही, वो भाग जाही। अब मोला पूछ रे, अउ ते कोन हस? वो, ते का चिन्ह? चिन्ह बे तो। गो, ते कोन हस? ए, कैसे भैया मौका देख के बाहर कोचकी देथे? गो, ते कोन हस? मोला नहीं चाहिए था। हाँ? हाथ रे लड़का, आई मैं तो रुक्मणी टूरी राधा हूँ गा, राधा। रुक्मणी टूरी राधा। अरे। हाथ रे बैरी। काई? तोला गजब दिन में देखे वो। आई, आई, कब के? तोर दाई फुल पैंट पहिने तब के। केते दिन मोर दाई फुल पैंट ला पहिने के ऐसे गली में घिस होई बहिनी? पहिने रहा ना, एक दिन आहा डाक चैन ह नी लगे रहा। लड़का नहीं तो ना चुरा त कसनो गोठे, अब तो जवान हो गे बने अक्कल लगा गोठे। हाँ, भारी अक्कल आगे तोर में का। त? अब कैसे वो? त? तोर था नान नान रहन ता, हाँ? ये गोला तारी, सगाना पुना खेला नहीं। अभी सुनता है? ओ, रेती घाट टोकान टोकान में डुबुक देत देना दन फोक फोक। ए, सुनना चाहिए। वो? ये गाँव गाँव में मंडई होती। हाँ। गाड़ी मोटर अब्बड़ भीड़। अरे, सीट नहीं मिले। आदमी सीट लेकर देथे। हाँ। त सुन ना, जैसे गाड़ी स्टेशन में गाड़ी आई त तोर गमछा ल फेंके अगवान मोर बस सीट रोक देते गा। सीट रोक देते, गमछा का था तू? हाँ, हाँ, चेतन। तोर नाव लेके मोला पूरा भरोसा है। मैं मोर गमछा चड्डी निकाल के फेंक दूँ। ये दोबला के मुंह में रेखे के नहीं ये हो। कहीं तो नहीं पाते का जी। अरे तो ते गाँव जाता त हम गाँव जाता। गाँव जाता? हाँ। त हाथ रे लड़का, ते गाँव जाता, मैं अपन मइके जाता ना गा। त एक ठन सीट ला रोकवाते दई, त दोनों कहीं मस्त हाँसत गोठिया जाते। तोर सीट रोक दे, एला सीट रोक के त मैं तोर मस्त कहीं फल्ली वल्ली लेते हो, हाँसत गोठिया जाते दई। हाँ? ये रे कहीं के। बड़ा बा हे वो। तब तो मैं हमर घर के खींचा था। बार बार वाला उन लोग लगातार नाचे हो। मोर गमछा चड्डी ल बने जोर दे के हो। आय? त मोरो मन ला बने जोरे, अउ अपन ला उपराहा जोर दे। ते कैसे करते रे, तुम्हारा तो लाज शरम आते नहीं आ रही? वो तरीम सुख होय रहिस न। का बता दे, मारते दू कुटका होते रे दोबला। कलर एक दे ना धोखा खा गे। धोखा माफी देबे वो गऊ, धोखा हो गे। तोला लाज शरम नहीं लगे? त देख चेतन, मोर गाड़ी मोटर के खबर बताबे, एक काम करबे, का? मोर आगू, मोर पाछू सबके व्यवस्था तिही करबे, काबर? हाँ। मैं तोला अपन आदमी समझ ये के बात जिन खोजा तिन पाया। पाया। जब ते मोला अपन आदमी समझथस, हाँ। मोरो फर्ज बनथे, हम तोला अपन मनसे समझबो। ए, तो कैसे लाइन मारे मोर आगू पाछू को फुल व्यवस्था करहूँ। काबर? हर सगत सगत हिच कर। कोचकी दी। देख ना, वो टूरा ले वहां डाले खोजत खोजत आके फिर ओकर, हाँ, भारी होशियार हस जी, हाँ। अरे होशियार हन तब तो दुनिया में जियत हन। पहले कह रहे थे भाई, वो न्यूज़ रही जी के, मैं भी एक गाँव वो गाँव खोज के बाई धर के घर चल दे रहे तोर भाई। हाँ, काबर? बाई मन तो ना मारे हे पाई पाई। ये डहला, ये कानवा हे। अरे ये चेतन, ये खोज के रखे से यार। हाँ। अरे खोजे बने करे भाई, पर एक कच्ची पक्की बात ल कर रहते, बात ल करे कर रहते रे भाई। मैं आ रहते हो, एकर हाथ ल धर के अपन सुटुर सुटुर कर दे रहते। हाँ, तुमन जाते हो सुटुर सुटुर, तो मोला मैं देखत हे मुटुर मुटुर। अरे ये चेतन, ता गोठे होत भड़क जाही का रे? भड़के? गऊ। हाँ, हम तो अभी बड़ जान की ध्यान। रे, यहाँ से ना जाता। आओ, ए बाई। अब गाड़ी आत हे। ए तूफान, तोर बजा के लुखान। बता टूरी। चिट्ठी भांजनी मत करो, काम बनने वाला है। ये भैया गाड़ी वाले, अब एक लान के ते हाँ, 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 मत कर यार, बता देता हूँ। ओ ए डिबरा बैठैया बाई। वैसने सुन। एला कैसे कबे यार? ये डोकरी दाई। हाँ, वैसे कहूँ तो सुनी। वैसन मत कह, जय हो जाओ, बगरन पाठ ठाकुर देवता का। ओ ए बाई। नहीं हे कोंदी, एकर कान ह नहीं हे पोंडी। अब बिगर बादर के पानी आही, देखना। कस रे रोगहा दोगला, तोर खटिया निकले, तोर मुर्दा निकले, तोर नास होतिस, तोला मरना आतिस ते। तोर अतका दिक्कत नहीं होता, अतका दिक्कत नहीं कर से क्या? ये काबर बखानथे चिमनी मुंह के वो? त तोर नास ला करो ते, अतिक बड़ मन के पेटी माटे तोर अतका के गोड़ हाथ टूट गे। ओ, पेटी घलोक माड़े रिहिस का गा, मैं अइसे ऊपर डहन देखत रेहेंव। हाँ, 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 कइसे बाक्सा ल खूंद देबे? पेटी ला के हकरस ले लात में मारत हे। तोर नाक में फूटू फूटतिस रे। ए, आज करे त मिंगे हे मोर नाक में फूटू फूटही का? एक साग के देन था। रे, हाँ, मोर नाक हे भोड़ू रे, ये फूटू फूटही ते साग रांध रांध के खाहूं। त तोर नास ला करो ते, अतिक बड़ मन के पेटी में बैठे तोर हकीकत के गोड़ा टूट जाए। दुरिहा लगा के नहीं बैठ सकते। त ते पाछू लगा के नहीं जा सकते। ले ड्रेस का जगह ला। त ते ले ड्रेस का जगह ला। बात करे तब रे, नाक में फूटू फूटू आथे भारी। अउ गजब बेर के देखत हों तोर चरित्तर ला। ये बाई, ये बाई, मैं तोरे बाई हूँ। ओए! भगवान कसम, मार मार खंडी भैंसी बरोबर कुदाथे गऊ। तू तो वा पोकर लेदरा भैंसा रे। ज्यादा ते ये भेड़ा चुंदी के। ए, आंगरी मा देखा, सरी जाबे। बखानी का जी का तो, नी बखाने का ते। अभी मरे तले बखाने ते बैठे घोड़ा बेंदरा बरोबर गिच गिच करत। ये तोर भाई हे? बता दे, अरे हाँ, ये तेरी बता से क्या? ये का कर भाई ते? हाँ, बता, बता, बता। ये पूरा ग्राम पंचायत के भाई हे। हाँ, दोगला, मैं ये पूरा ग्राम पंचायत के बाई हरों। ग्राम सभा में प्रस्ताव वाला बाई। ये सब्बो देखइया मन ला कबे, बिहने फजर गरीबी रेखा कार्ड धर के ही, अब मोर सोसाइटी छोड़ा के अपन अपन घर लेके 2 रुपया किलो चाउर, फोकट में नून। भाई गेगा, मोला त सरपंच ह नवा कार्ड बनही, जमा कर दे कि तहन जमा कर परे, मोला त अंधियारे में रहे लगही काते। तोला नहीं मिले गहूं। तोर दकिरी गत में फुदकी उड़त हे। अउ बोली हे रसगुल्ला। हिरनी जइसे तोरे आँखी दिखत हे। मुड़ ला करके रे। अब जब जबरदस्ती मोर मुड़ काला मत चुबाता तू। मोर मुड़ ला उघराय के, मोर मुड़ ला ढाकत हस, मोर बहिनी, मोर भैया मन का कही? शरम नहीं लागे, जी जोड़वा गाता के, गिच, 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 दांत ला कर। लात में बेच बार मिक्सर में पड़ गई। ए टूरी हा, नेंग न त नहीं जाने का सियान। अब मुंह ला ढाकिस हे, मांग भरही, शादी खतम। ए टूरा नेंग न त फटले जानथे। मोर पांच बेर बिहाव हो। अरे तीर में बुला ले मोला। कोई तीर में बुला दोगला। तीर में बुला ले के मोर तीर में आके बैठे था। मोर भैया, मोर बहिनी मन का कही रे? अब तो आर दोगला। तोर गोड़ ल टोरही तो मोरो नाम नहीं है। हाँ, गोड़ टोरबे त कैसे रेंगहूं? गोड़ ल टोरबे नहीं, तोर मरत ले मारहूं दोगला, तब भले जेल जाहूं, जाहूं। अब तो आर दोगला। मारे बिना नहीं छोड़, हताश लगे। तीर में बुला ले मोला। ये दे तो। चेतन, मर गेस का रे? ओहा हावे, चल दे हऊ। ये बाइक हो जाई नो है वो, ये फरान जो बोले तुमन निपटो। अरे तीर में बुला ले मोला, तीर में। काबर? तरसत रे चोला। तब बने दिखहूं या? काजर लगा ले। लगा ले। पाउडर लगा ले। लगा ले। चुक ले, चुक ले, चुक ले। तोर के दिन के रामायण प्रतियोगिता? पौने डेढ़ दिन के। अरे, मोर पेट। ले मम्मा दाई, ले मम्मा दाई। मोर पेट बहिनी। मुसु मारे के दवाई, दवाई। ए दवाई वाले, का का दवाई धरे हस बाबू? डौका बनाए के दवाई। डौका बनाए के दवाई कथे बहिनी, त तुंहर मुजगहन में कब ले डौका बनाए के दवाई बेचथो? हमू ल बताते दाई, हमू अपन गांव लेके तुंहर गांव में डौका बनाए के दवाई मिलथे कहिके प्रचार करतेन तुंहर गांव। ओ, मोर दादी के दवाई ला, हाँ? मुजगहन के, हाँ? सब डोकरी मन चार चार पांच पांच कापी रखिस हो। त तोला कहीं लागथे रे, ये डौका बनाए के दवाई ला डोकरी मन चार चार पांच पांच कापी रखिन होही? वो उकर नतनीन मन बर सगा नी उतरत हे। त खपली उतरथे। आथे, खाथे, ठाड़ होथे। एला आथे, खाथे, ठाड़ हो जाथे। सगा। त एला लगाथे, कइसे करथे? एला चुपरथे। अउ के रुपया में देथस रे? 10 रुपया। अउ कति कन हवे? तीन कापी। त सुन ना, सबो निकाल के दे, काबर महूं ल समय समय जरूरत पड़त हे। त तीनों ला संघरा लगाबे। निकाल के दे। तोला अपन तारा चाबी चिन्हानी कर दोबला। काके? तोला अपन तारा चाबी चिन्हानी। वाह, वाह, वाह। तोर तारा खावा? ये मोर तारा ए, त तोर आँखी कहीं मुर्रा लाड़ू में दिखे रे। हमर तो चाबी दूसरा हे वो। कतका जाके धरे बनी संदूक ला, कतका जाके नहीं। अउ तोर यहू दाना, यहू टनाटन। तुंहर यहू दान टनाटन के मारे नी, पूरा छत्तीसगढ़ के लड़का मन बिगड़ गे हो रे। बिगड़न दे, हमर बाप के का जही? तोर बाप के का जही? अउ सारी सुरता ल भुलवा के मना दिस बहिनी। एक झन सज्जन आदमी रिहिस ना, बहू ला बड़की सबर, कहाँ हे बहिनी? कोई डहा देखियो का? ओला सज्जन कथे का वा? निमगा भिखारी बोकेला। वाह। ओकर ले अच्छा तो मैं हूँ। वो कॉलेज वाले टूरी मन तो मोला लिफ्ट में उठाथे। एला लिफ्ट में उठात होही बेंदरा सकल के लो। स्कूल के जात ले। वो तो तीर में बला ले, मोला तरसत हे चोला कात से। ओकर गोठियाए तरसत चोला, ओकर मटमटा तरसत चोला, मटमटा गड़न के। कहाँ हे? गोठिया देती। कहाँ? या, वाह दे खड़े हो। मार सुगसुगान के लग दिखत हे वो बपरा मुरहा बछरू कस ना। अब्बड़ खिसिया पायो नहीं बनी, तेकर कांता गोठिया में भड़क जाए क्या छोटी? हाँ? नहीं भड़के, नहीं भड़के। चुप रे, फूसट्टा कथा के नहीं भड़के, नहीं भड़के कहाथे। गोठिया दे क्या? सच्ची में? आइए गए। कोन? मोला के हे? हाँ, तोला तो के हे। कि मोला के हे? तोर चेहरा देखेस रे दोबला, ओ कौआ पीला बराबर थोथना दिखत हे बहिनी, अब मोला कहि तनी आता आथे। मोर बोली भाखा त ना, एला कच पचाथे। आई, ते कोन गाँव रथस? मोला पूछेस? मैं तो वहाँ दे चौकी कौड़ी कसे करा, भरी टोला रथों। आई, वहाँ दे भरी टोला? हाँ। हाँ, दोगला, रेहे बर अम्बागढ़ चौकी, खोजत हस दूसरा डौकी। अउ कस वो, ते कोन गाँव रथस? आई, महूं तुच करके बेटी में गा, नीचे कोहड़ा। नीचे कोहड़ा बोलो तो मोंगरा बैराज के पास। हाँ, मोंगरा बांध के पास में मोर गाँव हे। टूरी रेहे बर मुड़ खुसरा, खोजत हस तेहा दूसरा। त कस वो, ते एती कहाँ जात हस? काला बताऊं का मोर दुख ला? मी गाँव में ससुरार आ रहे हूँ, मोर आदमी अब्बड़ पीथे, पी खा के आथे, मोर मारथे पीटथे, रोज हलाकानी करथे। त कतिक दिन ले उकर अंगना में दुख तकलीफ ला झेलते हूँ। आज नहीं सह सकों कहिके भगा के अपन मइके जावत। सही बात हे गा। अरे भाई मारी पीटी, त बपरी कतिक दिन ले रही गा? तेकर ले बिचारी भगावत हे गा, भगावत हे। चल दिस। आई, कस या, मैं तुमला गजा पेर के देखा तो ये तन मन हरियर हे, मन हे कन उदास हे, तुमला का हो गे? ओला खुरा चपका हो गे हे। अब का दुख ला बताऊं भाई, जइसने तोर दुख हे, वइसने मोरो दुख हे। तोरो दुख हे? हाँ। अइसे का दुख पड़ गे तेमे? वइसे महूं एक झन बाई खोजत हंव। बाई खोजत हस? हाँ। अई, काकर बर बाई? काकर बर खोजबो रे भाई, मोरे बर खोजत हों बाई। टूरी बर बाई? हाँ। खोजत भी दई ना या। त कस वो, तैं इहिंचे आए रहेंव कथस, तैं तीर पड़ोस में कोई लड़की के पता जानत होबे त बता ना। हाँ, मैं कोन लड़की मन के पता नइ जानत हों। अगर जानतेंव ना, तोर मेरन बतातेंव, ये धरम के काम हे। सही बात हे गा। अब बपरी जानतिस त बतातिस रे भाई, अब बपरी नइ जाने त काला बताही गा। बपरी सब ला जानत हे, अपन फायदा ल कोन दूसरा ल दे। त कस वो, अब तैं तोर मइके जाबे? हाँ दाई, हम अपन मइके जाबो। त मैं तोला पूछथों, तोर मइके में के दिन रहि जाबे भला? अई हमर मइके में, हमर मइके में का चीज के कमी हे? अन्न हे, धन हे, गाड़ी हे, मोटर हे, हमर भैया भौजी के रहत ले कहीं टेंशन नहीं। भैया भैया रहत हे, वो जे कथे ना, दाई ददा के रहत ले माई मइके, तहन भाई भल तो भौजाई नहीं, भौजाई भल तो भाई नहीं, अइसे तो जमाना हे आजकल। हाँ यार, तोरो बात सही हे, लेकिन मोर बिगड़ गे कहिके मैं काकर अंगना में जबरवाई चल देहूँ, मैं काकर बर चल देहूँ ते न? हाँ, बात तो तोरो सही हे, लेकिन कोई डहान ले घुमात फिरात सगा तुँहर गा आगे, हाँ। त तैं बना लेबे। का? हाँ? ये दई। अई, अभी हमर उम्मर का होय हे? कच्चा कच्चा हाथ गोड़ हे भाई, या टनाटन जवानी हे। डॉक्टर कही नहीं, तेकर के बात ला सोचबो दई। अब तोर विचार रे भाई, अउ कस वो, तैं मोर सन अब्बड़ जाले गोठिया हस, त तोर का नाम हे तो? अई, हमर तो राधा नाम हे दई। राधा नाम हे? बड़ सुंदर नाम हे, अइसने बम दिखथस गऊ। मार बम दिखथस कथे, ए दे टेटकी असन हन, कोन से मार बम हन ते में। ए, सुन ना, मेहा तोला देखेंव नहीं। तहन ओकर आँखी फूट गे। आतिस ते बना के ले जतेंव कहत रहेंव। का? सही। सही। हट, मजाक नइ करों, मजाक नइ करों। सही। सही में? हाँ। हाँ यार, मोरो दिल करत रहिसे कि तुँहर अंगना में जाके ना, ये आधा जिंदगी ला काट लेतेंव कहिके। देख भाई, मजाक मत कर। मजाक नइ करस तो नहीं। त सुन ना, एक भाका मोर सियान दाई, मोर बहिनी मन ला पूछ के आ देतेंव का? अब ओमन ला का पूछबे भाई, दूनों झन के मन पसंद होगे, पेटी ल धर अउ चल रे भाई। टार दई, मैं एक भाका मोर सियान दाई ल पूछ के आ देथों। जा बिच्चू। जाथों ना। जा भाई, फेर जल्दी आबे। जल्दी आ, मैं जल्दी आत हूँ। ले जल्दी आ। देख, ये चोट्टा टाइप के एकर आदत ठीक नहीं हे, दोबला के। एकर आदत ठीक नहीं हे। ये बोल धरवा बंधवा दिही का रे? धरवा बंधवा दिही वाला का, कतरो चोरी करके खास बाबू, हमला का नहीं जानत कर। हमर का सियान दाई मन देखे का हो? या हाथ दे बैठे हो, हमर का सियान दाई। सब बने बने सियान दाई। दे पाँव परन दे। बने सियान दाई, तोर दमाद हे। कइसे? बने बहिनी? मोला सेखे टाइप के लगथे। बने ना? त एक काम करू, ए का कथे, 7 जनवरी के हमर काली के मड़ई हे, हमन तो घर में नइ रहन दाई। ई डहान निकले हन। 7 जनवरी के मड़ई, तुमन आहू ना, तोर बर लुगरा, तोर बर लेवाहूँ दीदी लुगरा। अउ तुँहर बर मैं जींस लेवाहूँ, तुँहर भांटो ले आना। सबो कहि आहू। ए, हेलो, सुनिए ना। सुनाइए ना। आ दे हमर घर तोर बूढ़ी सास, हमर घर बड़े बहिनी, अउ वहाँ दे तोर सारी मन ला लेगहूँ कहत हँव, त तुँहर घर गाड़ी मोटर हे कि नहीं हे? हाँ, हमर यहाँ होंडा हे ना, होंडा। होंडा हे? हाँ। होंडा का पाल पोंडा हे। होंडा के भी डाले कुआं निकलथे वो। हट, तोर सारी मन वइसन में नइ जान कथों ना या। तो? दीदी, जीजा ले काटन वो रस्सा चपकथे ते का कथे? लोल्लड़। लोल्लड़ लाबे, ओकरे संग में चपकत जाबो, दन, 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 दन। अरे, ओमे तुही मन चपका जाही वो, मैं स्कॉर्पियो लहूँ। गाँव स्कॉर्पियो। हाँ। सब कोई आहू ना, अबे सियान दाई, तहूँ आबे दीदी ना, सबो कोई आहू, तुँहर बहुत जादा होही नहीं, एकाध ठन मैं मिनी बस मंगा रहूँ, अउ तोर बर का लेहूँ फराक, ना? ए, सुन ना, हेलो। हाँ। हमर घर सियान दाई का कथे, जा बेटी राधा, खाबे कमाबे राज करबे, गजब सुग्घर दमाद कात रे। देख भाई, मजाक मत कर। मजाक नइ कर, सिरतोन में। अब ए सुन ना। हाँ। तोर सारी मन तो तोर देख के खुश होगे, वहाँ दे देख ना कम गुद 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 हाँसत हे। तोर एक ठन खामी निकाल दिस तोर सारी मन ह। त मोर का खामी निकाल दिस ओ? मोर तो गोड़ हाथ मन बने हे। हाँ, वइसन बात थोड़ी तो नहीं। तो? दीदी, जीजा के सब बात बढ़िया हे, सब बात बढ़िया हे, लेकिन जीजा के दे बोकरा डाही सही दिखत रखवा दे। ये देख के लो, बड़ा हाथ उठी करो, डिमांड और करा। ए, सुन ना, का कहत रहिस हमर घर सियान दाई ह? हाँ। जान बेटी राधा, दमाद ला एक नजर भेजबे, देख लेतेन कहत रहिस, हमर घर बहिनी तको मिलहूँ कहत रहिस, जा। मोला लाज लागथे वो, मैं नइ जाऊँ। कहाँ पर क्या बे, तोर सारी मन के मोला फेर लागथे वो। अरे जा ना वो। मैं नइ जाऊँ। अरे जा ना। तोला नइ फबे। पाँव परत हों सियान, तुमन तो उंकर बहिनी हो का? ले समधिन। चलो ना, फटफटी लाहूँ। नानचुन तो हवो। पाछू डहार टायर नइ हे, तले से मोर पेट चपक के बइठहूं। काबर ओमे थोड़ा पेट्रोल कम लगथे। खड़ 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 चलाबो, अब ब्रेक नइ लगही, धसाबो। मैं तोरे जात हूँ दोबला, टप ले आके मोर सियान दाई चली थी। अरे बालक ब्यासी रोपा धान जे गोइते सियान। वह मोला पाँव परे बर भेजत हे, त पर जाके पाँव परत हो। शुभ काम में देरी कर हो। जा मिठाई जोरवा लेबे दोबला। देख ना ते, भारी होशियार हे। तोर कांसड़ा पली निकार रे, कहाँ बंधा रे रे दोबला। देख ना ते। आई, कसिया, अब मैं एक बात पूछूं त तुमन रिसा जहू का? अरे भाई, एक बात का, 10 बात ला पूछ रे भाई, बने बने बात ला पूछ रे भाई। बने बने बात ला पूछ ले। हाँ। गजब सुघर अकई दिखत हो दाई, बने बने कपड़ा त पहिने हो, त तुमन का काम बुता करथो? वो का काम करही? मड़ई में पनही दुकान धरे रहिसे। अरे का काम करबो रे भाई, किसान के लइका, खेती किसानी करथन, अउ का काम करबो? किसान के लइका खेती किसानी करथस? तो? आई। कइसे कनवा अइसे गोठिया देस वो? त कतका खेत खार हवे? खेत खार ला झन पूछ, कमा नइ सकबे। तब ले मार। 40 एकड़ हे, 40 एकड़। हाय बाप रे, 40 एकड़ के तो सियान नहीं, 40 एकड़। एक पैली धान नइ हो। दू ठन बोर हे, दू ठन बोर। दू ठन बोर हे कथे भाई, दू ठन बोर। ये दतरी अकन पानी नइ निकले। चार ठन गाड़ी हे, चार ठन गाड़ी। ये नहीं, चार गाड़ी हे कथे भाई, नहीं, चार गाड़ी। सब खड़े हे कबाड़ी। ए सुन ना, हाँ। वो 40 एकड़ खेत कहाथस ना, तो 20 एकड़ ला मोर नाम में लिखबे, तब तोर नाम जाहूँ। बस, 20 एकड़ ला। 20 एकड़। अरे, मोर बाप के मैं एकल्ला औलाद। Only one piece. One piece. अरे, 20 एकड़ का कथस रे? पूरा 40 एकड़ के मालकिन बना के रखहूँ तोला। वो 40 एकड़ के कथे बहिनी, अला ला ला, पला ला ला, वो। भगवान कसम बहिनी, इकर घर जाते भार तो ना, या मोटक साटी ले आऊ, या मोटक साटी। मत लेबे साटी, ते लेवा लेबे दू ठन घाटी। हमर बंगाला बारी डहा जाबे ना, त बाजी, ठनन, ठिनिन, ठनन, ठिनिन। तोला त अभी कांदी हाउस में लहूँ दोबला। उहाँ राचर नइ हे। त कसिया, मोर नाम पता पूछ डारे, अपन नाम पता नइ बता दे। त मोरो नाम ला बताए चले लगी हो। देखे यार, अपन घर वाला के नाम ला जानहूँ, त का बगल वाला के नाम ला थोड़ी जानहूँ दई। अरे यार, वइसे तो गाँव वाले मन मोला खेमराज, खेमराज कथे, लेकिन मोर नाम किशन हे। किशन? हाँ। मस्त चुकले छोटे से नाम हे यार, मस्त किशन। हे! अब तोला चूरी पहिरा के लेगत हों, अउ गली गली नाम ला धरबे त गाँव वाले मन मोला भात खवाए नइ कही। हव सियान दाई, अपन घर वाला के नाम नइ धरी, नइ धरी। टार दाई, आज के बाद नइ कहन किशन कहिके। वही देख, देख, कहाँ से जाऊँ, नीच कहूँ कथे रे भाई। गऊ माँ कसम, आज के बाद नइ कहूँ किशन। हे लड़की, चल ना, इचकर गोठियात रहो, कइसनो हे। आई, त तुहर गा कतका माई पिला? ए, सारी गोठ ल इकर गोठियाबो, ते रस्ता में काला गोठियात जाबो। रस्ता में गोठियात जाबो? त चल, चल। के माई पिला हो तुहर घर में? हमर घर में? हाँ। चार माई पिला हन। कौन, कौन? एक तो मैं, एक। अउ मोर ददा। दो। अउ मोर दाई। तीन। अउ, अउ। तो ढेर सारा। अब एक झन कोन? अउ मोर बाई। कइसे बाई के नाम ल धरे त तोर पेटी कर खसल दिसो। वइसन में नी जमही काते। हाँ, हाँ। मोर डहा तो पूरा रिजेक्ट हो गे गा। मोर डहा जमही। रे, तोर चेहरा देखे रे शोले पिक्चर के गब्बर। मोटा बनी के तनियाता थे तो लगा करके। मोर हत ना एला गर्मी तानथे। आई, मैं नी बनी केहेंव ते मैं रिसा गेव का? अरे भैया, मैं रिसाए का बात हे? आबे त अच्छा, नहीं आबे ते गाँव गाँव खोज के अपन घर जाबो रे भाई। त कसिया, मोला एक बात समझ में नी आथे। वो घर में बाई हे कहि कथो, बाई कहिथे अउ मोला लेगथो, तो बाई ह कहीं झगड़ा लड़ाई करथे? नहीं, हम तो मस्त प्रेम से रहथन रे भाई। हाँ, त बने काम बुता नी करत होही, हमर असन खूबसूरत नी होही। नहीं, काम बुता नौकर चाकर सब भी संभालथे, सुंदर भी हे भाई। आई, झगड़ा लड़ाई नी करे कथस, बने काम बुता करथे कथस, बने खूबसूरत भी कथस, त तें अंगना म मोला लेगत काबर होबे? सही बात हे राधा, ये सब चीज ला जान के जाना तोर बर ठीक हे। वैसे हमर शादी होए बहुत दिन हो गए हे, लेकिन एक औलाद के खातिर जुच्छा हों, एकरे सेती तोला हमर घर में लेगत हों। आई, आई, कब के? वही हो गिस होही 7-8 साल। आई, 7-8 साल हो गिस होही? हाँ। भगवान कसम बहिनी, माँ अम्बे रानी बने बने रखे। अभी मैं इकर अंगना में नवा नवा जात नया, त मोर बाबू आई बाबू। ओ, इकर अंगना में जाही ना, ताने कर जाते साठ बाबू आही बाबू, अउ कोई नी आही, संदूक के निकाल के धरही। आई, त चल ना घंटा गोठिया। चल ना, हमर घंटा बस नहीं चले, नहीं त फेर। एक ठन रिक्शा चलथे। एक ठन चलथे। चल ना, हमर के दाई दीदी मन तो देखही नहीं। हाँ। यार एकदम खुश हो जाही। काबर? काबर के हम बड़े बड़े नख वाले बहू ला हस रे, कहिके। वही बड़े बड़े नख में त ना, अब तोर दाई ददा ल खड़ोरही, देखबे ना। ए, सुन ना, सही कर रे ना, मैं घंटा ले आत हूँ ना। त जल्दी आबे। ले जल्दी आत हूँ। हाँ। दाई, पाँव परत हूँ दाई। खुशी रह बेटा। पाँव परत हूँ दादा। खुशी रह बेटा, खुशी रह रे। लान डारे रे। दादा, हाँ। जात रहेंव खोजे बर। हाँ। ते पुलिया कर के बीच कर बैठे रहिस, धर के लाय हूँ। लान डारे रे। दादा। कहाँ रे? कहाँ रही गा? वो दुआरी में खड़े हे रे भाई। दुआरी में, चल डोकरी, चलो, चलो, चलो। आई, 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 आई। ए मन कोन भैया, मार कमा की थोड़ा बराबर राव, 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 राव करत आके, ये डोकरी डोकरा का चलो। ए, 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 ए। ना, कुछ है, कोई पढ़ावत नहीं है को तुम्हें। अब बच्चा रे, डोकरी डोकरा का कान फूट गया वा। मार बक, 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 बक। फेर दे, फेर दे। हाँ, फेर दे, फेर दे। कोन ए तेला जानथस? आई, कोन ए वो? ये मन तो मोर दाई ददा ए वो। ये तो वो सुसी मुसी बद्दा पूछी वो। बद्दा पूछी वाले। काला ढाक के पाँव परथे, जकड़ी हे ते। त पानी बताती। जाना खुदरी। मुंडू, ये दाई। वाह! खुश रह बेटी, खुश रह। कते सुंदर बहू, चिक चिक ला डोकरा। बाप रे, ससुर मन, बाप रे। खुशी रह बेटी, खुशी रह। आहा, बहू आगे जोरदार। ले बाना, ले बाना, डोकरा बाना लेबे नहीं करे। हाँ, डोकरा ते बाना दे, डोकरा मन ताना देथे का। मैं काबर खुश हूँ जानथस रे? नहीं। नवा बहू के मस्तक के मोला पक्का विश्वास हो गे रे। कहा? ये ला जरूर बाल बच्चा दिही रे। तोला भरोसा हे? हाँ। अब मोला पूछबे ना बाबा। हाँ। मोला एक टिकली में विश्वास नहीं हे। कइसे रे? एला लोग लइका नहीं दे। हाँ। तुमन ला डोकरी डोकरा दे। काल में लोग लइका दिही रे ना जाए। भगवान की इच्छा रही त नहीं दिही वो। भगवान ही तोरी। का नाम हे बेटी तोर वो? ऐ, मोर तो राधा नाम हे वो। राधा? कोन गाँव तोर मइके बेटी? ऐ बात दी, अंबागढ़ चौकी नीचे कोड़ा मोहला मानपुर। ऐ, वो मोहला मानपुर जिला ले आए हस वो। राधा, ये घर में आए बर आए हस, घर के सब बात ला जानथस कि नहीं जानस? हाँ, जानत हूँ यार। हाँ? कसिया? हाँ? ये घर में हमर एक झन अउ बड़की हवे कथे। हई? हमर साहू? हाँ। दया! बड़की हवे! बड़की, बड़की मत कह बेटी, तोर जाने नहीं हे, जरत मरत ले, टोनही। हाँ, टोनही अक्सी की कल जागरी सोधे। ये दैवा। लोटा पानी दी कदाप गोड़ मत धोबे, मत धोबे, मत धोबे, मत धोबे। नहीं धोन, नहीं धोन दई, यहाँ का मसना घर में आके इनका आधा रात के चपक दी भाई, मर जाऊँ का। अरे राम, राम, राम। सियान तो इकरे सही हो ना गा। घर में नवा नवा बहू ठाढ़ होथे, ओला का सिखोथे? देख बेटी, बड़की तोला पानी दिही, गोड़ मत धोबे, टोनही हे सोधे हे कहत। पर पार्वती भौजी हमरे गांव में टोनही सोधे नहीं हे, गांव भर के मन डोकरी सुगाथे। गली में ढिंढोरा पीट रहे, गांव के मनखे डोकरी टोनही कहि दे, ओकर जीभ ला धर के सुलार देहूं। ओ सरपंच ह कुकुर ला पांगे, त कइसे कुकुर के ओराम दे रहिस? का? गोड़ हा कइसे रेंगे? अबे रोगहा रेचका, तोर हाथ गोड़ टूट जाए रे, कीरा जूठा हानि तो। खाए वाली मेरे मुंह मार के फाड़ो का सत्यानाश कर दिया। राधा, देख रे बात ला बेटी, अच्छा ध्यान में रखबे। बड़की टोनही ते हाँ, याद बात हे। ओकर तीरे मीरा। ओकर से बच के रहिबे। तबे घर रहते हैं, मर के निकलबे राधा, पर ते जिंदा मत निकलबे बेटी। तोर आशीर्वाद हे। तोर आशीर्वाद हे, तोर जियत भरपूर ही। राधा, अब ते घर में आगे मोर फिकर हट गे, लेकिन मइके जाते हो बेटी। मइके? हाँ। त का होइस सियान मन? एक बार का ससुर मन ला पूछ लेव, नवा नवा आओ हो। हाँ। तिजोरी के चाबी मोला दे दो, त जाओ चल। अइसे? ये वो, ये खेम रखते दादा। अरे का हो गे? अरे हाँ, ये दे मंझनिया गाड़ी में मइके जाते हो। अरे काबर जाबे मइके? हमर गाँव मंझला भैया के तबियत खराब हे, देखे बर। हाँ, त जाबे त हाँ सूजी लगाबे। मैं सूजी लगा नहीं जा, मैं 4 दिन रही के मैं आहूँ, मैं जात हूँ। अरे जाबे त मती जाबे, उड़ हरबे। हमर घर, हमर दुआर, हम आबो। कहाँ वो पार्वती? ए पार्वती। हमर घर आगी तइसे लगथे दई। कति ज्ञान क्या हो जी? ए दे तभे आहो। ए देव पानी, गोड़ धोवा ले, पाँव परत हूँ जी। खुशी रह पार्वती, खुशी रह। हई, अउ कइसे एके झन दिखथो त जी? त कसो, आन दिन में तोला दू झन दिखथे वो। अई, त मैं भेजा या मैं भुला जा। बता देना। यही दे, एक ठन मुर्री भैंसी लाहन कहिके। तोर मुर्दा नहीं गाँव ते, भैंसी बना हे पड़वा पीला हे। त ते नी भुलास वो। अई, त मैं भेजा या मैं भुला जाऊँ जी। लाहो। लाहो। त। अई, त कहाँ हे दई? कहाँ रही भाई? वो दुआरी में खड़े हे। अई, त नेवा नेवा नी ले दुआर, अई, भीतरी में नी लाय रहिते जी। ये कइसे आदमी होही कथों भाई, एक आध कन दिमाग हवे नहीं। अरे गोड़ धोए पानी देस मोला, एला धर के जा, अउ ओला पानी दे भाई। ए जी, ए। का होगे? सी, ए दिन कइसे हुराज ले गोठिया। बरोर बरोर चिल्लाबे त नहीं कही। सुनत हस जी, नवा नेवा नी कर जाहूं, ओकर का नाव हे मैं तो जानत नहीं हूँ। एकरे सेती भड़कत हों मैं तोर बा। अरे भाई, तोर नाम कइसे हे? पार्वती, ओसने ओकरो नाम हे राधा। ओहो, राधा। तोर तो परत हे बाधा। राधा, ए दे बहिनी, गोड़ धोए पानी आ, गोड़ धो ले। जा धुकी दाई, तोला तीन दोना तेल हरदी मुहडा बहुरावत हों, लहुट के मत आबे। बने बड़की भौजी ला पानी देथे, तो ठाढ़े कूदथे। आ! जाना माने ला किन्नी चबत हे। राधा, मैं तोला गोड़ धोए पानी देंव बहिनी, गोड़ काबर नी धोएस या? ते मोला गोड़ धोए पानी देथस? हाँ। आई, त ते कोन हस या? आई, ए घर के मैं बड़की आंव, बड़की। आई, ते बड़की हस? हाँ। अब हम का जानन बहिनी, ते बड़की होबे कहिके या? हम तो मंझली अन बहिनी। का मैं झपा गे हों या? आई, ते मंझली हस? हाँ। आई, कइसे मंझली? हाँ। हमर आदमी कइसे नहीं बताइस एक झन मंझली हावे कहिके गो? गदहा हे, रोगहा हा। तो कहीं लागे नहीं लगे वो, अपन के घर वाला रोगहा कथे। गाँव में एक बिहान दिन नहीं लगे रे कबे ते। आई, त कइसे मंझली? हाँ? आई, तोर कोन गाँव मइके? चौकी करके बिहरी। बिहरी? अउ तोर का नाम हे? बिसरी। कतिक पढ़े हस बहिनी? तीसरी। तोर चुंदी मुड़ी कइसे दिखथे गो? आरुग झीथरी। आई या बिसरी। हाँ? आई, हमर आदमी त हमला सुघर बाल बच्चा बलाए गो। हाँ। अउ तोला का बला होई दई? ते भागमानी हस बहिनी। हाँ? तोर बाल बच्चा लोग लइका होही कहिके लाय हे। हाँ दई। महूँ ला तो हा होबे कहत रहय। किहिस होही, किहिस होही। मोला ढेर लागथे। एकर नास ला करो ते हा। ये लोग लइका होई का ढेर लागथे वो? असकट लागथे। दूर रह, सरानिया। आ ते दिन हम बता कहा, देख भाई, हाँ। लेजे बर लेजे था, फेर लोग लइका के बारे में ज्यादा हल्ला कान मत करबे। मैं परिवार नियोजन करा रहे हों के हों। परिवार नियोजन वाले, हाँ, तोर बर भी एम्बुलेंस ले मंगाथों, अउ वही में बैठार के भेजवाथों दोबला हॉस्पिटल। अउ वही देख ले, टूरा टूरी ल चिन्हे नहीं सके, गिच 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 दांत देखाथे। अरे, पेट, पेट पिरा गे। आई, त मैं का नाम हे, कहिके पूछे या? ये तो बिसरी कथे या। ये बिसरी उसरी नो, ये बिसरा, बिसरा। बिसरा हे। दीदी। हाँ बहिनी। मोर से गलती हो गे रिहिसे बहिनी, मोर गलती क्षमा करबे। सिरा बहिनी, अनजानी में हो जथे या। हाँ, अनजानी में कई पारे बहिनी। भगवान तोला कतिक चिक चिक कल निकलही राधा। अलग रहता नहीं है। राधा, हाँ? तोर मइके कोन गाँव हे बहिनी? ई वहा दे अम्बागढ़ चौकी नीचे कोड़ा मोहला मानपुर जिला या मोंगरा बांध कथे न बहिनी, उहिच कर हावे हमर गाँव। राधा, जब ले मैं मइके ले ससुरे आए बहिनी, तब ले मोंगरा बांध के बारे में बड़ सुने हों गो, हमला माँ घा लेगबे दई। आई, त काली मड़ई हे, लेगे ल कबो चल देबो कहे? हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। राधा पार्वती, बस तुहर मया दुलार अइसने बने रहय, फिर देखबे, ये हमर घर स्वर्ग हो जाही, ये स्वर्ग के हमरा देवता रहो। सलाह में सब होथे। जय कबरी छेरी, कविता कबरी छेरी, तारा पाना तोला खवाथों, तारा पाना तोला खवाथों। हग देस लेड़ी लेड़ी, जय कबरी छेरी। एले सेउक बोरो डहान ले चढ़ौतरी ले लेव जी। जजमान ने सत्यनारायण के कथा में बहुत सारा दक्षिणा दिया है, तो चलो इन तीनों डौकी डौका को एक एक धमेला पानी दे। वाह रे, पूजा भैया, ते हमर घर कबरी पूजा पढ़े ला आश्रय नान जात। त तुमन तो सरग के देवता हो का जी। बाबू, ए हमर घर के सलहा रही, ए हमर घर स्वर्ग हरे, ए स्वर्ग के हमन देवता रबोन। ये दोनों तो रिद्धि सिद्धि हे जी। ये दोनों वो रिद्धि सिद्धि हे जी। ते हर गणेश भगवान अस जी। मैं मोर घर के गणेश भगवान हों जी। अउ तोर चोटी मुसवा कहाँ हे जी? जब मारू नहीं तो मुड़ी काट फूटी चढ़ दो बोला। ते गणेश कहा तो, कहा तो ये सत्यनारायण के अपमान करे हस। एला बाल बच्चा होई गिगला हस ना, ए बच्चा बच्चा ना चुप्पी की नहीं पारे। रे! हाँ। हाँ, मोर मरार के पक्का सराप हे। तोर मुंह फाटल भी ढानू खान के फेंक दूं, बता देथों। ए पार्वती, का होगे? अरे, ए दे महाप्रसाद घर डालो। हाँ। हर तिहार बार बर नेवता देथन। त अभी जाके बताएस का कि हमर घर छोटकी लाथे कि? ई मैं तो बता भुला गेंव। ते कइसे आदमी होबे कथों भाई? आई कसो, ए गांव में हमार महाप्रसाद रथे। महाप्रसाद रथे राधा, महाप्रसाद कसा, तोला खबर नहीं बताहूं, तो का सोच दिही हमर बारे में? तब ये ह जाके बता दे रहतिस नहीं करी, मोर दिमाग खराब कर देथे आदमी ह। तहूं तो आठ साफ करके बता डारते। ए, अरे आठ साफ वाले, व्हाट्सएप कथे, मोबाइल ले धरेच नहीं रहे तो काबे बता डारते हो। ऐसे एक दारी संडा। एक काम करो, तुमन दोनों झन बढ़िया घर में रह रहो, खाना बना के रख रहा, मैं मोर महाप्रसाद। चल बहिनी, भूंजी मसरी रांधबो। तेरे कहा के भूंजी मसरी वाले। तब भूंजी मसरी ते रांधबो। हैं? अथी, मोर महाप्रसाद मन ओसन नहीं खाए, मस्त चिकन चिकन खाथे। बकरा पोटी ला रहे थे। मुटका च मुटका मारू। अरे, वो मन शुद्ध शाकाहारी वाला हरे वो। आई? अउ तोरे पसंद से बढ़िया बनाबे न होय तोर नखरा। मोरे पसंद से? तो? तो जाते छे सो। तो जाहूं नहीं, कैसे करूं ता? एक घड़ी मैं लगा गोठिया लेते ता जाए बर जाते दे। तो मैं तब भी आ जाऊं तो। देख, जाए बर जात। सत्ता जो निकल घूम कर मत बेचा दिया अभी ना। ऐसे भी ना मारे क्या हुआ? अब काकरो का पिए खात है तो। ना छोड़, मैं तो जाऊं की बस। अरे पिए की सुन ना। का? अब आती आती मोर बर दू ठन राजश्री लाबे। मैं मर जाए में नहीं लाओ। अरे, अरे, घर में बड़ मेहमान आने वाला। मेहमान आने वाला है। तो ये काम करते हैं का? का, का? मस्त खीर पूड़ी बड़ा सुहारी बनाते हैं बहिनी, ते दुकान जा, दुकान से शक्कर लाबे तो रात में चूल्हा में आगी बारो बहिनी, अन्न ल मड़ा दे रहूं खाना बनाए बर। राधा, तोर चेहरा ल देखथों, तोर समझदारी ला देखथों बहिनी, खाना ला ते बनाबे राधा। हाँ बहिनी, खाना नहीं बनाऊं। राधा, अब ते घर में आ गेस बहिनी, तोला सारी जिंदगी भर अभी घर में खाना बनाना हे, फिर अभी नहीं। का सामान कते कर हे, का सामान कते कर हे, अभी तोला मालूम नहीं बहिनी। बात तो सही है। ते कल इसे करती राधा, हाँ? ते जाती तरिया नहाए ला, तो रात में खाना बनाते, मेहमान मन आतिस, खाना ल ते परोस लेती। ऐसे? हाँ। आई, तो तरिया किधर आ जाती है? ये दे बीच गली में राधा, और जल्दी आबे राधा, जल्दी आ। ये घर तो एक ठन मोर स्वर्ग असन। अब ये घर के आदमी मन, हमर सास ह तो 16 आना हे, 16 आना। अउ हमर ससुर 16 आना ले 17 आना। डोकरा, ये गांव पूरा 420। अब हमर का पूछे बहिनी, मार दिखथे या सैघोना गोला बराबर। पर पूरा घोर्रा हे, चीरबे त एक ठन तख्ता नहीं निकले। पर एक ठन हावे ये घर में मोर का। हई, इही हमर सौतिया। अक्खा टोनही हे बहिनी, टोनही नोहे भैया, सोधे हे कथे सोधे। अउ ये टोनही सोधे के साथ में रहूं त मोर जियन खान देही गा। दई रे दई, ये तो 8 दिन ना 4 दिन बहिनी, मोर जिया दई रे। भगवान कसम भैया, अगर ये सौत कोई मोर घर ले बाहर निकलही ना, त ये घर में मोला एक प्रधानमंत्री के पावर मिलतिस। त तोला टिकट मिलही त। तेकर ले कइसे करे मनतिस गा? ते मुसो दवाई खा लेते का? अच्छा, अब मोला एक ठन तरकीब सूझिस। मोर 14,000 पैसा चोरी होगे, अउ मोर जेवर गहना चोरी होगे। अइसे कहिके फालतू फालतू कर बैठ के रोवत रहूं। ये बात ला अगर कोई सुनही घर के अइसने सियान मन ह, ये बात में झगड़ा होही, होही नहीं, आगी लगही। अब येकर निकाला ये घर ले। मैं गरीबिन मरी जाए रहिते हो बहिनी। ए सुखराम, कोन ला मुजगहन में मर गे कथे जी? कोन ए मरिस तेहा? बड़ा अरकरहा होगे, 2 दिन ले रमायन करा, सब बेकार होगे। ए दाऊ, काय भैया? बड़ा जोर से अलहन आ गया। कहाँ जी? ए हमर मुजगहन में गा। मुजगहन में? हो जी। तोर दिमाग खराब हे यार। वो का हे दाऊ? अभी तो गाँव डहलावत हन ना। है ना? वो का हेमराज भैया हा नवा नवा बाई ला हे। हव। अब वो नवा बहू खात के डोकरा एको दिन खान नहीं पहुंच गा। रूप सिंह बाबा का? हो जी। अरे, अरे, अरे। खड़े खड़े मर गे कथे बाबा। बड़ा लड़ाई हो गया यार। हाँ। एक काम कर तो। का? ओती के व्यवस्था ते कर। ओती के ते निपटा। हाँ।